नमस्कार। रउआ सभे के स्वागत बा ई चैनल पर। यहाँ भोजपुरी माटी के मिठास, किताब के समीक्षा आ बढ़िया जिंदगी खातिर सुझाव मिलेला। आज हम रउआ खातिर एगो बेहतरीन किताब के समीक्षा लेके आइल बानी। शिव खेड़ा जी के लिखल किताब जीत आपकी। ई किताब हर आदमी के सफल बनावे खातिर प्रेरणा देवेला। हमें जिंदगी के हर चुनौती पार करे के ताकत मिलेला। ये किताब ऐसन बा कि रउआ के खुद आत्मविश्वास जगाई आ जिंदगी में आगे बढ़े खातिर प्रेरित करी। शिव खेड़ा जी सिखौले बाड़े कि कैसे हमनी के सकारात्मक सोच, कठिन परिश्रम आ मजबूत आत्मविश्वास से सफलता के ऊंचाई प्राप्त कर सकनी जा। खासकर उ लोग खातिर जेकरा अंदर में डर बा, असफलता का डर निकालल चाहता, ये किताब बहुत अच्छा किताब बा। शिव खेड़ा जी के मानल के बा कि सकारात्मक सोच के बहुत बड़ा ताकत होला। आदमी के सोच सबसे पावरफुल चीज बा। जौन आदमी अपन सोच के सकारात्मक बनावेला वो जीवन में हर मुश्किल के सामना कर सकेला आ जीवन के एक अच्छा तरीका से जी सकेला। किताब में सिखावल गइल बा कि हर परिस्थिति में हमने के अच्छा सोचे के चाही, काहे कि सकारात्मक सोच से बड़ बड़ काम आसानी से हो सकेला। ऐसन कौनो काम नइखे जौन सकारात्मक सोच से सुधर ना सकेला। फिर कहता रे खुद पर विश्वास करें, आत्मविश्वास के मजबूत करें। ये किताब के एगो खास हिस्सा में आत्मविश्वास के महत्व पर चर्चा कइल बा। शिव खेड़ा जी कहत बाड़े कि जिंदगी उहे लोग के सफल होखेला जे खुद पर भरोसा करेला। अगर आदमी आत्मविश्वास मजबूत बनल रही तो हर चुनौती के सामना कर सकेला आ हार जीत के डर के बिना आगे बढ़ सकेला। ये रउआ के रोज प्रोत्साहित कर सके नी, अपना से रउआ भरोसा जता सकेनी कि जौन कुछ बा रउआ पास ओकरा से रउआ अपना सपना के पूरा कर सकेनी। फिर कहता है लक्ष्य निर्धारण आ योजना बनावल। हमनी के जीवन तो जिए नहीं जा, लेकिन बहुत आदमी के पास कोई ऐसा लक्ष्य नहीं है, कोई योजना नहीं है, तो ए से कोई बड़ा सफलता हासिल तो ना होई, आदमी एवरेज बन के रह जाए। शिव खेड़ा जी कहता रहे कि सफलता पावे खातिर लक्ष्य निर्धारित करे के पड़ी, ओकरा खातिर योजना बनावे के पड़ी। बिना प्लानिंग के काम करब जा तो प्रयास के सही दिशा ना मिल पाई। ऐसे योजना बनावल, लक्ष्य निर्धारण बहुत जरूरी बा। फिर कहता रहे मेहनत आ लगन के महत्व। शिव खेड़ा जी मेहनत के महत्व पर बहुत जोर देले बाड़े। सफलता कोई शॉर्टकट नहीं है। आदमी हर कदम पर, हर प्रयास में अगर मेहनत करी, ध्यान से काम करी, धैर्य से भरल रही तो उ लगन ओकरा अंदर में पैदा हुई आ कोनो काम उ चाहता करे के ओकरा के आराम से कर सकता। फिर कहता रही कि डर के सामना करी आ रुकावट के पार करी, काहे कि असली सफलता वही लोग के मिलेला जे अपन डर के सामना करेला आ कैसे वो काम के करे के बा ओकरा खातिर बहुत सारा उदाहरण देले बाड़े। सफलता के डर कोनो नया चीज नहीं के, सब कोई के होखेला, लेकिन ओकरा पर काबू करे के पड़ी, तभी आदमी सफल हो सकेला। फिर कहता है कि दोसर लोग के मदद करी आ समाज खातिर योगदान करी। जीवन खाली रउआ अपने जिए खातिर नइखे मिलल। जब लोग के रउआ मदद करब आ समाज खातिर कुछ योगदान करब तब जिए के एगो अलग आनंद आई। यही से ऐसन हमनी के सोचे के चाही कि जीत आपकी जो ने वो किताब बा, इससे हमनी के अपन जीवन के रुख बदल सकेनी जा, अपना के आत्मविश्वास से भर सकेनी जा, हमनी के मन में जौन डर बा ओकरा के दूर कर सकेनी जा। आशा करब कि किताब के रउआ सब जरूर पढ़े के कोशिश करब। यहाँ तक सुननी ऐसे रउआ सबके हम बहुत आभार। फिर आगे हम एक नया किताब लेके आई। धन्यवाद।